अरे, निपोर के, अइसे दबाथस, साले चांटी भी बैठे ते समझ नइ आय। अतिक अतिक खाथस, बोथस, हैं, काकर भरोसा खाथस रे? मुड़ी फेर दूँ। नहीं महाराज, माफी दे दे मोला। अरे, खात हँव, पियत हँव महाराज, एक आदमी तहूँ खा। बने, बने, ठंडा रे। हाँ। कनिहा चपक दे दे। No, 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 no. जी, जी, खड़ा कर, बैठा। खूब मसक देथस रे निपोर के। तोला तो का बतावँव मैं महाराज। अरे, सुर्पनखा! अरे, मोर बहिनी, मोर बहिनी, ते काबर रोवत हस बहिनी? अरे, चुप तो, बहिनी, काबर रोवत हस? ओ जंगल कुदे टुरा मन मोर नाक ला काट दिस। जंगल कुदे टुरा मन नाक ला काट दिस? अरे! मैं लंकापति रावण, अउ कोन हे वो ह, जो हमर अंश परिवार ला बदनाम करत हे वो? वो है तो है कोन? मैं तो छोड़ो भले, शांत रह बहन, शांत रह, चुप, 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 शांत रह बहन। अरे, मैं लंकापति रावण, तीनों लोक के राजा, अच्छा अच्छा देवता मन के पछीना छूट जाथे, देख के तेड़ी बेड़ी भागे लग जाथे। ए, काकर हिम्मत होइस जो मोर बहिनी ल हाथ लगा दिस? हाँ? तोर नाक काटे हे ना, ओकर मैं गला काट दूहूँ। ये बता बहिनी, ओमन के झन रहिस हे? दू झन भैया। दू झन रहिस हे, अउ तैं अकेला नाइंसाफी करे हे। शांत रह बहिनी, शांत रह, ओकर ये हिम्मत। चुप मोर बहिनी, चुप, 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 शांत रह, शांत, ले, चुप, चुप। ओकर मन के, शांत रह, चुप ना मोर बहिनी, चुप। ओकर मन के मैं बदला लेके आवत हूँ। अरे, ते देख तो जा, मोर बहिनी सूर्पनखा के ते नाक काटे हस, एक बार मिल तो जा, कुटी कुटी कर दूहूँ। भिक्षा मिले माँ, भिक्षा मिले। अब्बड़ दिन से खाए पिए नहीं, भिक्षा दे दे। प्रणाम महाराज, आप मन यहीं पास रुका, मैं लेके आत हूँ। हाँ। हैं? अतना सुंदर, येला तो आज कुछ भी हो जाए, छोड़ों भाई नहीं रे, मजा आ जाही रे। ये दे, अंदर डहन जात हे, इकर घर में तो कोई नहीं होही, चल तो जाके देखना चाहिए। अरे दादा रे, अरे दादा रे। अच्छा, चल ठीक हे, इही कर ले बन जाही, आवन तो दे, इही कर थोड़ा देख लेथों। अरे बाहर आओ, बाहर आओ देवी, बाहर आओ। बाहर नहीं आ सकूं महाराज। बाहर नहीं आ सको तो महूँ तो अंदर जा नहीं सकों। अगर भिक्षा दुहू तो बाहर आके दो, नहीं तो बहवन आदमी तांव, भूखे प्यासे आंगन में चल दूहूँ महारानी। महाराज, देखो। आओ, आओ, आओ। बाहर आओ, बाहर आओ। ए ददा, तैं कोन अस गा? मैं लंकापति रावण हूँ, रावण। ए ददा, तोर एक मुड़ी ला 10 मुड़ी कैसे होगे? अरे चल। नहीं जाओ। अरे चल। स्वामी! स्वामी! प्रभु! कति मेर हस? ए 10 मुड़वा रावण ले जाही तभे जाबे का, मोला बचा ला। Oh no! छोड़ ना गा। अरे सुन तो, ते काबर चाय चाय करत हस? तैं तो ना रावण के चंगुल में फंसे हस। अभी देखे कहाँ हस? चल ना अभी तोला जंगल के भ्रमण करवात हूँ। नहीं जाओ मैं। चल, चल, चल। अरे, ये साले चंगू मंगू मन कहाँ चल दिस रे? अरे। अरे साले हो, अरे आओ ना, ना। अरे महाराज, अरे कोन आ गे? अरे महाराज, चल, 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 जाओ। आओ ना। अबे, तुमन का उती नाचत रहे हो रे? अरे महाराज। ये तो है महाराज। ए चंगू मंगू। हाँ, महाराज। एकर बिल्कुल ध्यान रखना। हाँ, महाराज। वो कहीं इती उती मत जाए अउ कोई चीज के लिए एला कमी मत होए। हाँ, महाराज। ठीक है? हाँ, महाराज। कहाँ ले आए महाराज? अरे, कहाँ लाए बोलथस देवी? कहाँ लाए बोलथस? ते देख झोपड़पट्टी में रहत रे, अब सोन के महल में हस। हैं? का चीज के तोला चिंता फिकर हे? देखव रे, हाँ, मैं आवत हंव रे। हाँ, महाराज। बिल्कुल ध्यान रखना। हाँ, महाराज। कोई चीज के कमी मत होन देना। हाँ, महाराज। समझ गेस? हाँ, महाराज। चल। हे स्वामी, कहाँ आ गया मैं? ये भाई इतना भंजवा। चुप हो जाओ देवी, चुप हो जाओ। आप मन कोन हो, कहाँ ले आए हो, का नाम है आपके? मोर नाम सीता है। सीता? कोन सीता? राम के धर्म पत्नी। हाँ? वही जो बाली ला धनुष बाण में मार के गिराइस ते? हाँ। ददा, साले रावण अब पगला गे हे लगत हे। कोनो ला भी कुछ करके ले आथे। राम लक्ष्मण वन मा जाए अउ रावण रोगहा उला खजवाए। भाई, रावण ह जाही तो जाही, हमू ला मरवाही। ये हा उही ला भी उठिया के ला लेथे, तो उठा के ले आथे, फिर मारत ला आथे, कि किकियात ला आथे भाई। हाँ भाई। हाँ, कैसे करबो? चल, साले समझा के आबो। चल रे भाई। समझ जा। ए महाराज! ते का करे? का करे महाराज? का कांड कर डरेस? का कांड? अरे, श्री राम भगवान के पत्नी ला उठा के ले आए। ते का कांड कर देस? अरे मूर्ख, बदतमीज, वही हा सूर्पनखा के, आय, मोर बहिनी के नाक ला काट दे रहिस हे। मोर कितना बड़े अपमान करिस, कितना बड़े अपमान करिस। अउ शिव के धनुष ला मैं कार नहीं तोड़ सकेंव कि वोला वो हा रस्सी से बांध दे रहिस हे। लंकापति रावण, रावण। ते जानत हस, जेकर धर्मपत्नी ते ला हस, श्री राम जी के धर्मपत्नी हे, अउ वो बाली, बाली, जेन हा तोला अपन बाखा में 6 महीना ले दबाए रहिस हे, उही ला श्री राम हा एक्के धनुष में मार के खतम कर दिस हे। ओला कथे आंडू पांडू, समझे हस? ए! मूर्ख! लंकापति रावण! हाँ महाराज। रावण! ए! हाँ महाराज। जाओ बे, ओकर देख रेख करो। हाँ महाराज। भागो, भागो। अरे, ये हा सोना के लंका ल छोड़ दे हे। आय कपाट दरवाजा म सब खुल्ला हाबे। ये मंदोदरी हा गे होही, कहाँ गे होही गा? अरे, मोला समझ ही नहीं आत हे भाई। आय, ये गे होही, कहाँ गे होही? रहा तो आगू डहन थोड़ा जाके देख लेथों, कोई कोंटा कांटी में त नहीं खुसर के बैठे होही, या काकरो लाई लेगरी में त नहीं भिड़े होही। रा, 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 ये गे होही, कते डहन गे हे गा? समझ नहीं आत हे मोला, ये कहाँ, ये मंदोदरी, ये मंदोदरी, मंदोदरी, ये मंदोदरी, आ गेंव तोर दीवाना, अउ कहाँ हे तोर ठिकाना, रह देखन तो दे। ए रोगहा बेर्रा लबरा टूरा, तोर मुँह मा परी जाए कीरा रे। घर बैठे, ये मंदोदरी, मंदोदरी, अरे ददा, यहाँ कोंटा कांटी में तेहा यहाँ करा के मुँह फुलो के बैठे। अरे बोल ना पगली, आय, का हाथ लगे लंकेश के भाई, अउ कस तेहा लंका, अतिक जड़ लंका हे सोना सोना के। कैसे मंदोदरी, यहाँ संझा हो गे हे, रात हो गे हे, मैं कमा धमा के आथों, एक कन मोर गोड़ हाथ ला कन मसाज कर देते ते का होतिस मंदोदरी? तोर मोर जब ले मया होगे ना, ये जमाना हा काबर बैरी होगे ना, मैं तोर हों दीवाना। भग रोगहा। अरे बता तो, बता ना। जा ना भगा के लाहस तेकर कर, मोर तीर में काबर आथस? अरे वो का सीता के बात करथस वो? अरे पगली, आय मैं बलदा ले बर लाय हों, बलदा ले बर लाय हों। कहीं चीज ला समझथस, आय मोर सूर्पनखा बहन के नाक ला काट दिस, त ओला मैं हर के लाय हों। एमे तो तोला पगली, आय खुशी खुशी गर्व होना चाहिए, समझ गेस ना? ए महाराज! ए महाराज! लंकेश! ए महाराज! लंकेश! ए महाराज! लंकेश! सारा 10 ठन मुड़ी में से एक ठन मुड़ी तो दिखतिस। कहाँ गे हे यार? कहाँ गे? घर तो नहीं गया? का पता रे भाई। ए महाराज! लंकेश! ए महाराज! लंकेश! अरे मान जा ना, अरे काय दुख महाराज! ए महाराज! ए महाराज! ये साले मन अउ डिस्टर्ब करे बर आगे। का होगे बे? का होगे? अरे महाराज, हाँ? पूरा लंका में आगी लग गे हे। हाँ? हाँ, एती अय्यासी करत हस। अरे, नानचिन बेंदरा ह आके, हाँ। पूरा लंका में आगी लगा दे हे। जानत हस कोनो बात ला? अरे हरामखोर हो, कमीना हो, आय कमीना कुत्ता हो, नानचुन बेंदरा ला तुमन ओला पकड़ के मार नहीं सकेव रे। तुहर जिंदगी धिक्कार हे बे, साले हो। ते चुप महाराज, वो तेहा नानचन बेंदरा सोचत हस, वो बेंदरा नो हे, वो हा पूरा अपन पूछी में आगी लगा के पूरा लंका ला जला दे हे। अशोक वाटिका के पूरा फर, केरा, मेरा सब ला खा दे हे। वो हा साक्षात हनुमान भगवान हे, समझे? चुप बे! ओतिक जा अशोक वाटिका के नानचुन बेंदरा हा का सफो केरा ल खा डारही बे? ते नहीं जानस वो कोन हे तेला। वो नानकुन बेंदरा नो हे, वो ना साक्षात बजरंग बली हे, समझे? जेला तेहा हर के लाय हस, सीता माता, वो श्री राम जी के धर्म पत्नी हे। सुन तो, तोर पूरा लंका ह जरत हे, अउ सीता माता ला जहाँ से ते कुटिया से उठा के लाय हस, उंहचे से छोड़ दे, नहीं तो लंका के साथ साथ म तोर दसों मुड़ी ह जर जाही। चुप बे, चुप बे, तुमन तो नहीं पकड़ सको, मोर मेघनाथ बेटा कहाँ हे? आय? खोज के ला, वो एक बार में पकड़ दिही, समझे? चल वो, मंदोदरी। जा सारा, जाबे ते चाट के। चल भाई, हमन जाबो। तोरे सुरता आथे रे, तोरे सुरता आथे रे, तोरे मया म बइहा जीव जाथे रे। तोरे सुरता आथे रे, तोरे सुरता आथे रे, तोरे मया म बइहा जीव जाथे रे। बहिनी, बहिनी, सुनथस? बेंदरा रिहिस हवय, पूरा लंका ल आग लगा दे हे बहिनी। अरे, वो बेंदरा नो हे, प्रभु राम के भेजे हुए शिष्य हे। अउ अभी लंका ला का, वो राम आही त पूरा एक एक आदमी ला जला दिही। बहिनी, हमन तो छोटे असन भाई अन, तोला जो तकलीफ होही खाना पीना के, सेब, केला, फल फलहरी, हमन पेश कर देबो बहिनी, हमन ला क्षमा कर देबे बहिनी, हमन ला मत जलवाबे। ए ओ, ए दीदी ओ, सुन ना, हमर मन के भी बात ला। ओ रावण ह अधर्मी हे, कुकर्मी हे, शनिचर हे। ओकर बात में मत आबे। हमन दोनों भाई तोरे डाहन दीदी, हमर मन के जान ला बख्श देबे दीदी। अउ हमर बहिनी, आप मन ला कुछ खाए के इरादा होही तो बता दो। बर्गर, मोमोज, पिज्जा, मंचूरियन, चाउमीन, ब्रेड पकौड़ा, हमन चाहन ले जाबो दौड़ा दौड़ा, कइसे चंगू? हाँ भाई मंगू। त माफी दे देबे सीता मैया। मेघनाथ, ए मेघनाथ, ए मेघनाथ। का होगे पिताश्री? वाह, का होगे पिताश्री? अरे नालायक, मूर्ख, पूरा लंका ह जलत हे, अउ तें एकर काय काम करत हस? काकर तपस्या करत हस? ए, गलती करे बाबू, भगवान श्री रामचंद्र के बाई सीता माता लाके आज तो पूरा लंका जलत हे, कल तहूँ जल जाबे अउ महूँ जल जाहूँ। ये साले हा, ये मोर टूरा हे, काकरो टूरा हे रे? साले मोर पूरा डाउट जात हे। साले कैसे ओकरे पक्ष में बात करथे रे? अरे मूरख, अगर ते मोर टूरा होबे, तो जा, वो बेंदरा ल ते बांध के ला। देख बाबू, तोर कहे में जात हंव, ओ बेंदरा ला बांध के मैं लात हंव। बाकी एक बात ते सुन ले बाबू, ए लंका के नाश अउ तोर नाश तय हे। मोर नइ होय नाश, मोर नइ होय नाश, नइ होय मोर नाश। हैं? ए जी। नइ होय मोर नाश। ए जी। नइ होय मोर नाश। अरे, अरे। का होगे, का होगे? सपना, नहीं। मैं हा सपना देखत रहेंव पही। ये दादा।